संगीत प्रेमी और एक गायक श्रीमान विवेक नाइक जी की हमने पूरे समाज के तरफ से, वेस्ट बंगाल नाइक समाज कल्याण समिति की तरफ से हमने स्वागत जना थी। और आशा करीला कि जो फिल्म बना है दीवाना तोरे प्यार में, आने वाला दिन में रिलीज हुई और हमने रोरे से अनुरोध रखिल कि वो फिल्म के जरूर एक बार देखा, जाते आने वाले समय में हमने कर सादरी सदान समाज का फिल्म और बनी और ज़्यादा से ज़्यादा आदमियों के देख पाए, तते विवेक नायक जैसा और कलाकार पैदा हो पाए। तो हमें उम्मीद रखीला कि विवेक नायक जी आने वाला दिन में अपन नाम कर परचम आज तो बंगाल और झारखंड में है, पूरे भारत में उनका आवाज़ गूंजी, ये आशा हमने रखीला। तो हमने वर्ष से जा बन पड़लक छोटा सा इस स्वागत समारोह का आयोजन कई थी, तो उम्मीद है उनके जरूर अच्छा लगलक होई। तो मैं उनसे भी दो ठो बात जाने के चाहूँ कि आज करी उतला बड़ी बगान में उनके आए के कैसन महसूस होते है। तो विवेक नायक जी रोरे कर तरफ से दो चार ठो बात हमने कर नवयुवक मन के जे मन बहुत को यहाँ भी कुछ गायक कलाकार मना है, वो मन भी अपन अपन किस्मत के अजमात हैं, तो दो चार ठो बात मन के रोरे की तरफ से सुनो। जोहार सबके, जोहार बहुत बेस्ट लागत है यहाँ और उदला बाड़ी बागान में आके मोबाइल प्यार और सम्मान देवत से कर ले बहुत धन्यवाद करत ही, बहुत बेस्ट लागत है, मजा लागल। और जैसा हमरे को झारखंड में जहाँ मोर घर है कुछ फर्क न है, ऐसने हुआ मन कर आदमी जो है ऐसने आए तोहरे मन जैसे ऐसने प्यार देवला यहाँ भी आके बहुत बेस्ट लागल। और जितने भी मोर चाहे वाला है, मोर फैंस है, जितने भी मोके जे जाने ना माने ना सबके धन्यवाद है। और जे भी कोशिश करते जे भी फील्ड में हो, जे कोशिश करत है, चाहे संगीत फील्ड में हो, चाहे स्पोर्ट में हो, पुलिस बने के मेहनत करे के ज़रूर कामयाबी मिली। और कभी भी अगर मोर से जरूरत पड़ी तो ज़रूर मोके याद कर, मैं हमेशा साथ रहूँ और जे मोर से सके मैं कर। और जे यहाँ सम्मान और प्यार दौर से कर ले बहुत बहुत धन्यवाद। और यहाँ आए के तो सबसे कहे चाहता हूँ कि अजीत नायक बहुत बड़ा बाप लागेला, तो इतने सम्मान के लिए धन्यवाद और thank you. और एक बार मोर लागिन और बड़ बाप के लागिन और सब अपन सजते भी आया मुख्य देखे सब एक बार ताली मार दवार के है प्यार मिली और का जोर से खुशी से और मारा।